ई माई खबर पर वीडियो बनता का खुशी भइल बा हो कि खबर है चढ़ावत रू माई के बाबू के हमारे दुख का ऐलान करेनी। ऐसे हाँ कहाँ घर जुगनपुर है जुड़नपुर नगर वाला हाँ। का ना होता हार पूनम देवी आदमी के बताओ सुजीत यादव। सुजीत यादव तो माई जी तहार चमत्कार का कइले बड़ी का बाबू के भय रहल बाबू के टीवी भाई रहा। टीवी भय रहल काली माई के आगे टीवी रहता कतना दिन निक होखला हो गइल ए साल भर के बाद ही खपर लेके आइल बड़ू चल ऐसा ही काली माई खुशहाल रख सबके होगे तू कहा तहार का भय रहल बाबा पैरों से खड़ा ना हो जात रहला। खड़े ना होत रहल ना बाबा एकदम हमने उड़ बोरानी। झूठ बोलते रहनु ना बाबा सही सही बात हो एकदम सही तू खड़ा ना होत रहल बड़ा खड़ा बड़ू कितना दिन भगोल निक भइल तहारा 2-3 महीना हो गए। 2-3 महीना तनी काली माई के जयकारा बोलत बोला बोला काली मैया चल कुल माता जी के चमत्कार ह चमत्कार होते रही। आज हो गई तारा 12/3/2022 के माई खबर पर वीडियो बनल है।